जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। रउआ सबके स्वागत बा ई वीडियो में। रउआ सबके पहले ही बता दी कि ई वीडियो में इतना कुल एडिटिंग ना रही कि कुछ वजह से स्क्रीन पे उड़ के आवता, कुछ वजह से हम बोला तनी या पूरा चलता। अक्सर हमार वीडियो में ढेर एडिटिंगो ना रहेला, जौन सत्य रहेला, जौन सही बा उठा के रख देनी कैमरा के सामने। तो अगर केहू ई अपेक्षा करा था कि बहुत ही शानदार वीडियो रही कई सारा एडिटिंग के साथ, तो ना रही। जरा के सच सुने के बाद सच सुने के हिम्मत बा वो देखे वीडियो, आ जरा के खाली हो चाहे इंटरटेनमेंट की एने ओने से उड़ के आवता वो कुल, तो वो ई वीडियो में ढेर मजा ना ले पाई। खैर हम अपन बात कहब, काहे कि हम चाहेनी कि सच रखल जाओ कैमरा के आगे, वो बहुत जरूरी बा। ई सोशल मीडिया के ज़माना में सचे ना रखल जाला, बाकी मैं रखल जाला कैमरा के सामने। सच के भी अपन अधिकार बा, उहो आगे आवे के चाही। तो यही से ये वीडियो हम बनावत नहीं। पहला पॉइंट ही है, रउआ सब देखत हो कब सोशल मीडिया पे कि कितना लोग लड़ता आपसे में। काहे लड़ता? काहे कि उन लोग के फॉलोअर चाहिए, फॉलोअर बढ़ी तो बड़ बड़ ब्रांड आई तो पैसा मिली। तो मेन जौन उद्देश्य बा पैसा, उद्देश्य तो ठीक बा, पैसा तो सब केहू कमावल चाहेला, बहुत बढ़िया बात बा। लेकिन जब माध्यम बा, रास्ता उतनी अटपटा बा। काहे कि जब केहू सोशल मीडिया इन्फ्लुएंसर कहलाला, चाहे केहू एगो बड़ सेलिब्रिटी हो जाला, तो लोग देखेलन ओकरा के, ओकरे के एगो आइडियल बनाए के अपन जीवन के आगे बढ़ावे के कोशिश करेलन लोग। अब उहे एकदम चिरकुट नियन हरकत करे लागी कि हम लड़ब तो तू भेटैया हो जा तो हम तहरा के देख लेबा, तू भेटैया तो केहू के भेटा के केहू के देखे ना जाई। काहे कि सबके पता बा कि देश में कानून के बहुत बोलबाला है। जहाँ पुलिस धैलस केहू के वही तुर दी, वो तो मूड पे चढ़े के बाद बा। जहिया पुलिस के मूड पे चढ़ गई तो धोआ जाइबा बढ़िया से। आ जनता एहू ले महान, वो बड़ा मजा ले कि अरे ई तो बड़ा वीर बाड़ा, ई तो इनका के धई के मार दिहन। आज 2 बजे मार होखे वाला बा, अरे आज तो 3 बजे मार होखे वाला बा, अगला लाइफ में तो पक्का मार हो जाई। मैं काम धंधा अपन छोड़ के, अपन जीवन पे ध्यान देल छोड़ के, अब इतना दूसरा के बारे में जान जा लोग के किताब लिखे के कह दिया तो लिख दिया हम लोग आराम से। पर्सनली हम ई कुल ढेर ना आ जाला वो फीड में, लेकिन आइए जाला आदमी देखेला जब रील होल तो फीड में आ जाला कि अरे भाई लड़ाई भइल बा, मारी भइल बा। ऐसे आ जाला कि इतना पे आदमी लाइक कमेंट देता, वो आई ना तो कहने जाई। हमू तो वही सोशल मीडिया में है। तो यह कहब कि कुछ होखे वाला नहीं है। जब लड़ाई जब सोचत नहीं जा कि एगो हेजा से तीर चलहियन, वजह से बम मरियन, तो ऐसा कुछ हो ही ना। क्योंकि उन लोग जानत हन लोग कि केहू कुछ ऐसा कैलस तो बहुत बढ़िया से पुलिस कार्रवाई करी। जब पुलिस कार्रवाई करेले तो बड़ बड़ लोग आ जान लोग जमीन पर। उन लोग के बस अटेंशन चाहिए, और पब्लिक अभी पूरा दे दिया अपन काम धंधा, अपना जिंदगी के अटेंशन छोड़ के वो पूरा दूसरा के अटेंशन दी। खैर, तो पहला पॉइंट तो हम सब समझिए गए हो कब जाके हम काहे का बतावल चाहते नहीं। बाकी रउआ सबके मर्जी, रउआ सब अटेंशन दी केहू के दी, उसे का सच जौन बा वो बोल देनी हो। केहू के अटेंशन देला के इतना कोनो जरूरत नहीं है, एगो इहो बात बा। केहू अटेंशन देता हम के नइखे दे, इहो ढेर मायने ना रखेला। तो इतने कह के पहला पॉइंट खत्म कर। दूसरा पॉइंट और ही बढ़िया है। दूसरा पॉइंट ये है कि
राम मंदिर जब खुले वाला रहला तब लोग एगो इंटरनेट हिंदू एगो शब्द चला रहला, इंटरनेट हिंदू अभियो चलता। तो हमरा बुझाए ना कि इंटरनेट हिंदू आ असली हिंदू का है। फिर हमरा अबले देखत सुनत बुझाइल ह इंटरनेट हिंदू सही नाम धराइल बा। इंटरनेट हिंदू इंटरनेट पे हिंदू रही या दो चार गो झंडा श्री राम के नाम जय श्री राम बोल दी। असली हिंदू जो होला वो बड़ा बेहतरीन तरीके से दुनिया के बुझेला, ईश्वर के बुझेला आ प्रपंच से दूर रहेला, काहे कि वो असली हिंदू। हिंदू कोनो धर्म ना, जिए के एगो तरीका। आ धर्म के बड़ा गलत मतलब निकालल गइल बा, काहे कि धर्म मने होला कर्म कई सिचुएशन के हिसाब से। अगर केहू प्यासा बा तो ओकरा के पानी पियावल धर्म है, अगर केहू भूखा है तो ओकरा के खाना खियावल धर्म है। अगर रउआ देश पे अगर केहू हमला करता तो अपना देश के बचावल धर्म, ई होला धर्म। हिंदू मुस्लिम सिख ईसाई धर्म ना होला। कौनो किताब में देखब जरूआ एगो जौनो धर्म के एगो किताब होले उमे धर्म के दोसर मतलब है। बाकी सब हिंदू मुस्लिम सिख ईसाई ये सब जिए के एगो तरीका है। खैर ओपे ये ढेर बड़ टॉपिक है, ना घुसब। तो यह कहब कि लड़े लागेलन लोग तड़ तड़ कि हम जाट हई, हम राजपूत हई, हम यादव हई, हम चमार हई। तो जब सब केहू इहे है तो इंसान के है, ये बता दे। आ हिंदू कहाँ गई? हिंदू तो रहल नु, इतना पूरा चलत रहल कि अरे भाई सब केहू हिंदू बा, पूरा भगवान नाप दिया भारत दुनिया। कहाँ गई मैं हिंदू? राम मंदिर के मुद्दा ठंडाइल कि मैं हिंदू, खत्म होखे लगलन लोग। तनी दिमाग के खोले के जरूरत बा। हम तक कोशिश करत तनी कि हम अपने आप के जितना सुधार पाई और रउआ सब तक सच पहुंचा पाई। उम्मीद बा कि रउआ सबके हमार बात समझ आवत हुए। बाकी नाहियो समझ आई तो कोनो बात नहीं है, क्योंकि जौन हिंदू लाइफ स्टाइल है वो जिए के पूरा आज़ादी देले आ हर तरीका के अनुभव करे के आज़ादी देले। तो जब ले रउआ सब झूठ के अनुभव ना करब जा तब ले सच ना समझ आई। अंत में यह कहब ये दूसर का टॉपिक पे कि जाति में बटल कोनो बड़ श्रेष्ठता के काम नहीं। अगर श्री राम होतन सह शरीर अभी तो कबो ना कहतन कि जाति के नाम पे लड़ल हो। श्री राम के लोग माने लन, जाने लन लोग ना। श्री राम जैसा अगर 1% हमनी के हो जाए जनो 1%, तो दुनिया एकदम बदल जाए। माने से ज्यादा उनका के जाने के कोशिश करें। जब रउआ सब उनका के जानब जा कि श्री राम काहे श्री राम रहला हो, तो अपना आपे आदमी इंसानियत के रास्ता पे निकल पड़ी। यही ईश्वर के हमू लइका हई, यही ईश्वर के रउओ लइका हई, सब केहू यही ईश्वर के लइका है। जब ईश्वर ओकरा के यही तरी बनैले बा तो कहाँ से केहू खराब है, कहाँ से केहू अच्छा। तो यही के साथ दूसर का टॉपिक पे अपन शब्दन के विराम दे। अब जौन बात तीसर का टॉपिक पे आवल जाओ वो है भारत के लेके। भारत हमनी के देश जहाँ अलग अलग भाषाएं, अलग अलग संस्कृति, अलग अलग रंग रूप के लोग एक साथ रहेलन लोग। भारत में प्यार त बा,
तबे एक साथ रहत रहन लोग। आ जौन लड़ाई देखे के मिलेला वो अक्सर हमनी के टीवी और मोबाइल पे देखे के मिलेला। माना तनी कि कहीं कहीं हुई असली में भी लड़ाई, बहुत बहुत कम मात्रा में हुई असली पे कहीं लड़ाई, लेकिन जहाँ तक ज़्यादातर लड़ाई जौन हिंदू मुस्लिम चाहे हेने कौनो लड़ाई जात के नाम पे होता, ये सब लड़ाई मैक्सिमम रहुआ सबके टीवी मोबाइले पे देखे के मिली। रहुआ सब तनी सच के देखे के कोशिश करी। और जब सच के देखब जा रहुआ सब, तब रहुआ सब एक साथ आवे के कोशिश करब जा। काहे कि जौना श्री राम, जौना अल्लाह, जौना जीसस के बारे में बात होता, वहां लोग कभो नहीं के कहलन लोग कि लड़ा लो। अब भारत में तो ये तीनों धर्म रहेला, तबो केहू ना समझ पावेला कि मेन उनकर जौन श्री राम, जौन उनकर अल्लाह, जौन उनकर जीसस बाड़न का कहल चाहत रह। भारत के लोग के कम से कम ही समझे के चाहिए। देश के प्रति प्यार और सम्मान दोनों आवे के चाहिए। सबसे पहले जौना माटी से जन्म ले बानी जा, जौन हमनी के मातृभूमि माँ है भारत माता, जौना माटी पे हमनी के पैदा भइल बानी जा, वो माटी खातिर सबसे पहले हमनी के इकट्ठा होके के पड़ी। केहू बाहरी आदमी हमनी के फेर से गुलाम ना बना पाओ, हमनी के भारत के फेर से उजाड़ ना पाओ। हम हमेशा अपना के भारतीय हिंदू कहेंगे, भारतीय हिंदू। जेमे भारतीय हमरा के भारत के बनावेला, आ हिंदू जो हमारा लाइफ स्टाइल है वो हमरा के इंसान बनावेला। यही तरी भारतीय मुसलमान, भारतीय क्रिश्चियन होलन लोग, जौनो अलग अलग धर्म के लोग बाड़न लोग, वो पहले भारतीय लगावस लोग आ फिर अपन जो वहाँ लोग बुझेलन लोग कि वो धर्म है ओकर नाम। खैर धर्म के तो हम रहुआ सबके मतलब बता दे बानी दूसर के टॉपिक में। तो कुछ हो जाओ, ये देश एक रहे के चाहिए, देश पे केहू और ही फिर से कब्जा ना ले। एक खातिर इकट्ठा हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, जितना भी धर्म बा एक साथ, काहे कि हमनी के भारत के हैं जा। अब भारत जब भगत सिंह लड़त रहन, जब चंद्रशेखर आजाद लड़त रहन आजादी के लड़ाई, तो वो केहू हिंदू या मुस्लिम या सिख या जैन खातिर ना, वो भारत खातिर लड़त रहन लोग, अपन जान भी भारत खातिर देले रहन लोग। तो उम्मीद बार वो सब हमारी बात समझ गई होगा। भारत के जौन सम्मान, भारत के जौन एकता रहे के चाहिए वो बना के रखब जा। चौथा आखिरी पॉइंट हमारी है कि जितना भी हमारे भोजपुरिया समाज के लोग यूपी बिहार बाड़न लोग, वहाँ लोग के बहुत बहुत धन्यवाद कहब कि अभी ले जितना सपोर्ट रहुआ सब चैनल के दिखाई जा, वो बहुत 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 धन्यवाद। और इहो कहब साथ में कि और ही सपोर्ट और ही प्यार दिखाई रहुआ सब, ताकि हम भोजपुरी जो हमार संस्कृति है, जो हमार भाषा है, यूपी बिहार के जो संस्कृति है, ओकरा के दुनिया के सामने बड़ा खूबसूरत तरीका से प्रस्तुत कर पाई। तो रहुआ सबसे यह कहब कि अपन प्यार आशीर्वाद बनाए रखें। रहुआ सबके भीतर के ईश्वर के हमारे प्रणाम। यही के साथ अपन शब्दन के विराम दे। जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव।